खिपरो जे वेझो ढिलियार वट ॻोठ मुबीन हिंगोरजो में वोरियत जुमू ओड जी 12 वरियनि जी न्याणी सुमल ओड पुरइसरार बीमारी में मुब्तला थी वई आहे। बीमारीअ में मुब्तला न्याणी हलण फिरण खां लाचार आहे। न्याणी बिस्तरे भेड़ी थी के मसीहा जे ओसीड़े में पंहिंजा दर्द भरा लम्हा गुज़ारण ते मजबूर आहे। न्याणी जूं उभ ॾारींदड़ दाऊं ॼण ज़लज़ले जो ॾेख ॾियनि थियूं। वरी पोड़े पीउ ॾे निहारींदड़ उदास लुड़कनि सां भरियल आलियूं अखियूं सवाल कनि थियूं त बाबा मुंहिंजी ही तकलीफ़ कॾहिं दूर थींदी? छा बाबा को अहिड़ो मसीहो ईंदो जेको मुंहिंजे इलाज कराए मूंखे जीअण जो हक़ ॾींदो? सुमल जे सवालिया नज़रनि जो जॾहिं हुनजे पोड़े पीउ वटि जवाबु न आहे हूंदो त हू पंहिंजे लुड़कनि सां भरियल अखियुनि खे हिकु पासे वञी साफ़ करे अची पंहिंजी धीअ खे दिलासो ॾींदो आहे त न धीअ तूं सबुरु कर, अलाह जो को नेक बानो ईंदो ऐं तुंहिंजो इलाज कराईंदो। मुंहिंजी मिठी धीअ तूं वरी उथी पंहिंजी सहेलियुनि सां रांदि कंदीअ, धीअ तूं वरी उथी बाबा खे मानी खणी ॾींदीअ त धीअ वरी पंहिंजी अमर जो सहारो थींदीअ। धीअ तूं दिलि न लाइ। ॿिए तरफ़ जुमू ओड जो चवणु हो त खिपरो जे चूंडियल नुमाइंदनि में अञा ताईं असांजी कंहिं बि सार नाहे लधी। हुन मुतालबो कयो आहे आला इदारनि ऐं उते जे चूंडियल नुमाइंदनि खां त हुन जी न्याणी जो इलाज कराए हुनखे जीअण जो हक़ ॾिनो वञे। HR रेडियो न्यूज़ मां फ़िलहालु एतिरो ई। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ ॾिसंदा रहो HR रेडियो न्यूज़।